हेलो गाइस, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत आपका अपना एक और नए और प्यारे से व्लॉग में। और आज के व्लॉग की शुरुआत होने लग रही है 6 बजे तै। 6 बज गए हैं, चाय पानी भी पी लिया था, नहा धो ली हूँ। और एक बार भाई मैं अपने ससुराल आ रही हूँ तो बाबा पे जाके आऊँगी। बाबा की जोत भाई मैं ज़रूर लगा के जाया करूँ जब भी मैं आऊँ। और आप भाई व्लॉग देखणा तै पहले प्लीज़ चैनल को सब्सक्राइब किया करो, लाइक, शेयर और कमेंट करया करो। और इब मैं दिखा दूँ आपने मेरे ससुराल का सुबह सुबह का व्यू। ये देखो भाई, ऐसा कुछ मौसम है। और सब भाई कामां में तो आपने बेरा ए है, सारे भाई चुगरदे सवेरे सवेरे, कोई डांगरां के, कोई चाकी चलाए पावैगा, कोई गंडासा चलाए पावैगा। ये देख लो भाई, वा लाग री एक मेरी जिठानी तांसला ठाए हांडै है, एक ये मेरे भाई सवेरे सवेरे दूध आले दूध ले जा हैं। और ये देखो भाई चुगरदे, एक बार मेरी जिठानी अपणा पोता ने खिलाने लग रही है। तो ये ओड़ै तै भाई, ये सारे एक लाइन में, ये आड़ै तक सारे म्हारे घर हैं। एक ही लाइन में हमारे सारे आगे तै स्टार्ट हो जाए हैं। इस सफ़ेद वाला घर के तै तीन चार घर और परली साइड तै शुरू होके ना, और लास्ट यहाँ मेरे जेठ तक ये सागी हैं, हम सारे सागी घर पड़े हमारे, सागी तक कहता हूँ आगे। और बच्चे हैं भाई, मैं एक बार भाज के बाबा पे जा आऊँ और फिर आके देखांगे भाई। जाण की तैयारी भी, कोशिश है भी मेरी 8 बजे तक मैं निकल लूँ। और हवा बहुत मस्त चल रही है भाई, पूरी रात की ऐसी हवा चलने लग रही है। आपने दिखाऊँ पेड़ के ऊपर, ये देखो भाई, बहुत अच्छी हवा चल रही है सवेरे सवेरे। ये देखो। ठीक है भाई, इब मैं जा आऊँ मंदिर, मंदिर में तै आके फिर आप लोगों से मिलेंगे। चंदू पहुँच गया जी उरा में। चंदू खड़े हाँ ऑटो की बाट में, और उरा भी ऑटो ने भी 10-15 मिनट लगा दी थी। और यो चंदू का चौक है, आड़ै तै हम बुढ़ेड़ा चौक का ऑटो पकड़ के, उरे तो है तो बुढ़ेड़ा चौक लोवे सी, लेकिन इब हम बुढ़ेड़ा चौक पे जावांगे, फिर ओड़ै तै कॉलोनी का ऑटो पकड़ांगे। टाइम हो गया जी 4 बजे का, 4 बज गए हैं और हम पहुँचे थे 3 बजे। 3 बजे आंदे आंदे भाई रास्ते में आड़ै रोड पे तै मेरे बेटा ने लग रही थी करड़ी भूख। फिर मखा जांदे छोरा ट्यूशन जाओगा, तो वो बोले, "मम्मी, मैं खाऊंगा छोले भटूरे।" उसके धोरै फिर छोले भटूरे तो पाए कोनी। फिर आंदे आंदे दो प्लेट छोले कुलचे ल्याए, वे खांदे। और मेरे बेटा ने छोड़ आई हूँ ट्यूशन, और उसने ट्यूशन छोड़ के आके मेरी बेटी ने बना दी चाय, और मैंने भी चाय पी है। और आज बस में इतनी भीड़, इतनी भीड़ भाई, बस में आज हद थी भाई। हमें 9 बजे खड़े हुए थे मुंडाले, और हमने 12 बजे बस मिली है। 12 बज रहे थे, 12 तै ऊपर हो रहा था टाइम, 12 तो थे, मन्नै बेरा है, 12 तो मैंने टाइम देखा था, 5-4 मिनट ऊपर ही थी, नीचे कोनी थी। उस टाइम फिर बस थी आई, और हमें 3 बजे, 2:45 बजे आए हाँ घरां। आके फिर गेट गाट खोल ले भाई, ताले तूले खोल ले, इतने 3 बज गए। आंदे फिर मैंने टंकी दे संभाली, टंकी में पानी कोनी था, आंदे फिर मैंने टंकी भरी। और इब मेरा बेटा भाई अपना जो उसका स्कूल का बैग था ना, वो ले गए थे, उसमें कपड़े कपड़े ले गए थे घाल के। और इब उसने मेरे वो ट्यूशन जाना था ना, तो वो जल्दी जल्दी में सारे बखेर गया। इब ये मैले अलग तै छांटूंगी, धोए अलग तै छांटूंगी। उसने सारे धोए और मैले मिक्स कर गया, वो एकदम काढ़ के धर गया सारे। और इब मैं करूँगी, वे कपड़े संगवाऊंगी। और जांदे जांदे हम धो के गए थे, वे कपड़े भी तार के हम बेड पर धर के जा रहे हाँ। सारां की उनकी तह करूँगी, सारा झाड़ू लगाऊंगी, मोटा मोटा पोछा भी लगाऊंगी, वो आपने सारा दिखा देंगे। और भाई, त्योहार तै अगले दिन आने का कोई धर्म कोनी। जमा इतनी भूंडी बिरान माटी हुई है आज म्हारी। और एक आधी भाई बस में इसी पा ज्या कोई ना कोई, एक बैठी थी बेसुरी सी, गुटखा खावै थी, सिड़ाए दिया भाई, जमा भूंडा काम कर दिया। गुटखा खाणा बंद ए नहीं करया, सारां ने टोक ली भई मत खाओ, नीचे उतर के खा लियो, बांस आवे, बांस आवे, लेकिन नहीं मानी भाई। थोड़ी सी देर और फिर भर ले मुंह ने, थोड़ी सी देर और फिर भर ले मुंह ने। जमा जी दुखी कर दिया आज तो। और ये भाई बस चा पी के मैं बैठी थी भाई, इतने दूर तै आवां नै, जब थक से जावां किमे मुंडाल इतनी देर खड़्या रहणा पड़्या ना, मैं तो खड़ी रह ल्यूँ ना जिस दिन, फेर मेरे पै किमे काम कोन बणता कड़ता, मैं तो जमा परेशान हो जावां। और घणी देर खड़े रहे, कदे बैठे कदे खड़े होए, कदे बैठे कदे खड़े होए, न्यू रही बस। और इब कर लिया भाई, इब आगे का जो जो करांगे वो सारा आपने दिखा द्यांगे। हम गुड़गांव पहुँच लिए हैं, वापस आ गए हैं। एक रात नणद कै रुके आए ना, दो रात, हाँ, दो रात नणद कै रुके आए, एक रात बास रुके आए, मतलब मेरी ससुराल रुके आए। और पीहर न्यू कोन गई भाई, भतीजा भी कोन था, भाभी कोन थी। फेर मां वो है भाई, भतीजा भी ना, वो छोटा है, वो ओढ़का करया करे घणा राखी का, और वो था कोनी भाई, क्योंकि मेरी बेबे कै, बड्डी कै, मेरे तै बड्डी कै, मेरी बेबे है, उसकी छोरी कै छोरा हो रहा था, मतलब म्हारै दोयता हो रहा था, तो उसका पीलिया लेके जा रहे थे, तो वे सारे ओड़ै पहुँच गए थे। और उसकी अगर वीडियो वाडियो मन्नै मिली, मेरे धोरै आई, तो ज़रूर आपनै दिखाई दूँगी। मेरी भाभी, भतीजा, बेबे के बाळक सारे वे पीलिया लेके जा रहे थे ओड़ै, तो फिर मैं म्हारै घरां गई कोनी। और अगले साल देखांगे भाई, अगले साल जावांगे। इबकी बार फिर मैंने न्यू कैंसिल कर दिया भाई जाणा, फिर मां क्यों बाजी। और फिर सलाह भी कोन थी, ये बाळक के लग गए न्यू करण, मम्मी चलो, मम्मी चलो, मम्मी चलो। नहीं तो मेरी तो ब्याहणे की भी कोन थी सलाह, तो मेरे नणद की भी। फिर किमे के मोर साहब का फोन आ गया गाम में, तो आज बोल्या छुट्टी है, लिया बाळकां नै 2 दिन, फिर मखा हम तो सुमन कै आवांगे। फिर ओड़ै तै मूड चेंज हो गया भिवानी तै, फिर एक रात बास भी रुके, जाए आई, फेट आई सारां नै भी, सारां नै फेट आई। एक मेरा जेठ कै चोट लग रही थी भाई, उसनै भी फेटणा जरूरी था, ओड़ै भी जाणा, ओड़ै भी जाए आई। एक मेरी जिठाणी बीमार सी रहवै है, उस धोरै भी जाके जाऊँ जब जाया आया करूँ भाई। और सारी ए मिल ली थी, लगभग सारी मिल गई थी। नणद आ री थी भाई मौसी आली, उसनै भी, जिठाणी नै भी, सारयां नै फेट आई। जेठ जिठाणी, देवर देवराणी, सासू सुसरे, सब नै। और इब भाई काम कर लिया अपणा, 4 मिनट बात कर ली मन्नै आपके साथ उरै बैठे बैठे, 4-5 मिनट। टाइम हो गया 4:45 और मन्नै ये दो बैग कर दिए हैं खाली। और देखो भाई, थैले मन्नै इब खाली करे हैं, सामान काढ़्या है। और ये देखो भाई, हम उस दिन जांदे जांदे इतने कपड़े धो के धर के गए थे, इब इनकी करूँगी सारां की तह। और इधर भाई, ये उस दिन बर्तन धो के गए थे जांदे जांदे। और ये भाई मैं इब कप ले आई हूँ, देखूँगी सही सलामत है कि कोनी। बहुत भीड़ थी भाई बस में, और मन्नै तो न्यू लगा थे ये तो राह में टूटेंगे, राह में टूटेंगे। ये चोखा फिर आ तो गए सलामत। बैग बूग न्यू धरण की जगह ही कोन थी ना। सही है, पहुँच गए। कप कोनी रह रहे थे भाई, यो एक कप धरया है, आड़ै सी धरया होगा एक। ना चा पीण नै कोई कप ए कोनी रह रहा था, मखा कोई आ जाए एकदम तै, तो न्यू अच्छा सा कोनी लगा भई, न्यू मांगदे हांडां न्यू कोई आ जाए तो। और कमरा का हाल देखो के है, ये थोड़े कपड़े हैं, ये तो न्यू के न्यू बेड में रख दूँगी, प्रेस करे कराए, तह करे कराए है ये तो। और कान्हा जी की ड्रेस भाई इसकी डाल के रखूँगी, ये ड्रेस ले आए थे ना इसकी, ये आके ना बैग में तै काढ़ के उरै, और मेरे गोविंद को मैंने इस पे बिठा रखा है, इनको अमरूद खिलाया था आते ही, क्योंकि भाई हमनै भी भूख लग रही थी और मैंने इनको भी खिला दिया। झाड़ू झूड़ू तो मैंने लगा दी है सारा, एक बार मोटी मोटी कर दिया है पैर टेकण का राह। और ये एक बार क्यारी संभाल लिया भाई अपनी साग सब्जी। क्योंकि 3-4 दिन हो गए ना छोड़ के गया मैं। अरे, ये मेरे को देखो। ले भाई, इब दिखाई द्यां अपणी साग सब्जी किसी को री है, कड्डड बेल हो रही है। और ल्यो भाई, बेल बताऊं, बताऊं तो चल पड़े। बेल होगी भाई थोड़ी थोड़ी, लंबी लंबी सी होण लगी तो। ये देखो भाई, सारी बेलें इतनी इतनी होगी। ये थोड़ी नज़दीक तै दिखाऊं, ये देखो भाई, इतनी इतनी बड़ी होगी। इब तो ये बेल ऊपर चलण लगी, देखो। कोई तो ये तार से काट दिए कईयां ने, और कई अभी निकालेंगे। जैसे देखो ये चल पड़ी, लंबी होण लगी बेलें ये। और बताऊँ हो गए भई इतने बड़े बड़े, ये देखो कई पौधे तो ठीक चल पड़े और कई पौधे थोड़े से कम चले हैं। जैसे मिर्ची का फूल तो आ गए, लेकिन वो इतनी अच्छे से चल नहीं रही, मतलब बड़ी नहीं हुई। और एक ये इधर आ रही है सारी, और ये इस पर चढ़ जाएंगी बेल। इन बेलों को, ये भाई शकरकंदी की बेल बतावें, मन्ने तो बेरा भी नहीं था, मैं तो न्यू सोची ऊँ अड़ंगा जाम रहा खामखा का, लेकिन मोर साहब ने बताई मेरे ते, बोला ये शकरकंदी की बेल है सारी। और दिखा दूँ म्हारी भिंडी, ये देखो भाई, मैं जांदी जांदी पाणी दे के गई थी, इब तो कोन दूँ। ये भी बेल देखो इतनी बड़ी बड़ी होगी है, और भिंडी भी इतनी इतनी होगी है भाई सारी, मतलब न्यू दूर तक दिखण लगी। और उधर दिखावां आपने धनिया, मन्ने वो भी कोन देख्या है कितना के उग्या है। उस दिन गए जब तो कुछ भी कोन दिखा था। ये बेलें इतनी इतनी होगी हैं, भिंडी बेल और धनिया इस वाली में है, उग्या है मेरे ख्याल में धनिया तो। इसमें पालक थी, ये कोनी उगी है भाई, ये तो एक आधी एक आधी उगी है कोई। ये देखो, इसमें तो और अड़ंगा उग रहा है बेल, और आम के पेड़े इतने उग रहे हैं चौगरदे। और ये उग्या ही है भाई, धनिया ही है ये सारा। धनिया तो निकल्या, कुछ कुछ निकल्या भाई, सारे तो कोनी निकल्या। जैसे उरे से निकल गया, देखो न्यू यूं, और उरे बीच में कोनी, ये खाली जगह होगी। और ठीक है, टमाटर का एक पौधा तो लंबा होया है, बाकी तो उतने खड़े हैं जिसे थे। ये वाला बड़ा हो गया एक बस। और इसमें भी भैया धनिया है मेरे हिसाब ते तो। ये देखो, गिरेगा, गिरेगा सोरे। ये देखो, छीदा छीदा होया है धनिया तो, और बेल तो सही चल पड़ी। ये देखो, बड़ी बड़ी होण लगी, सारी बेल न्यू हो रही है। ये नज़दीक तै दिखाऊं, ये देखो न्यू। और यो एक टमाटर का पौधा तो देख सही बड़ा हो गया, और तो ये हरे तो सही खड़े हैं, लेकिन ऊपर ना बढ़े कोनी, पता ना के दिक्कत है, ये ऊपर वाले भी कोनी बढ़े, के कारण रहा है। और मेरा बेटा भी मेरे गेला ही लग रहा है, और उरा को ये बेले बेल उग रही है। और जो आम का पेड़ा सो रहा तो न्यू कह था यो बड़ा कोनी होया, उसने भी नए पत्ते निकाल दिए। और उरे मन्ने वो लगाई थी, मोर साहब ले आए थे, क्यां का बीज था बेरा नी, वो सोरे मन्ने उरे लगाया था, यो रहा। ये बेरा नी किस चीज का पौधा, बीज था, गोल गोल सा। इसमें पाणी दे बेटा, पाणी ल्या। वो बीज लगाया था मन्ने उरे। और ले भाई, क्यारी क्यूरी बचा तो रखी है, कुत्ता नहीं भी लगता। इस वाले ने देख, इसमें नए पत्ते आ गए। इस वाले पे वो नीचे, वो तो बड़ा हो गया, ये नहीं निकाल रहा था नए पत्ते, इसने ही भी निकाले हैं। अब हमारा घर जाने के बाद देखो, ऊपर छोटे नए पत्ते आ गए ना इस पे। वो वाला बड़ा हो गया। हाँ, वो बड़ा हो गया उधर वाला। और बेल बाल भी ठीक ठाक ही चल रही है। इब तो पाणी कोन देऊँ, सवेरे देऊँगी। दिखा, बाळकां ने स्कूल स्काल भेज के। और ये ऊपर वाले पौधे कोन चले भई इतना, बेरा नी तो इनमें पाणी की कमी रहगी, बेरा नी के है। चलो भाई, कर लें, गर्मी बहुत है, बहुत ज़्यादा गर्मी है। लो भाई, टाइम हो गया है 7 बज के 10 मिनट। और आज भाई म्हारा खाणा खाण का, मतलब रोटी खाण का कोई मूड नहीं था। अभी मैं चावल उबालूंगी और फिर इनमें तड़का लगाऊंगी। ये घर वाले चावल हैं भाई, धो धा के मैंने रख रखे हैं। घर के चावल खाए कई दिन हो गए थे, मोल के इतने स्वाद कोन लागदे भाई। तो आज मैं इब इसमें वो कर दिया, भिगो के, धो के रख रखे हैं। पाणी मेरा उबल गया है, इनमें उबलेगा, इतने चावल उबलेंगे, इतना मैं तड़का तैयार कर दूंगी, तड़का लगा दूंगी। और आज हम तीनों माँ बेटा चावल खावांगे। और आते भी इतना जबरदस्त वाला नजला हो गया था, तबीयत बहुत खराब हो गई थी। सिर्फ झाड़ू झाड़ू लगाया है मैंने और कोई काम कोन करया है। इब ये दो चार बर्तन करूंगी और हिम्मत होई तो कपड़ियां की तह करूंगी। भाई मेरा कपड़ियां की तह हुई कोनी है और न्यू के न्यू पड़े हैं सारे फोल्डिंग पर, क्योंकि जाते टाइम धो के गए थे ना, थोड़े थोड़े सिल्ले थे वे, हम ऐसे ही डाल के गए थे। हाय हाय। और ये भाई मेरा पाणी उबल गया है चावलां का, इसमें मैंने चावल डाल दिए हैं। और इनमें ये चावल उबलेंगे ना, इतना लगा दूंगी तड़का, और फिर गोविंद के रख देंगे बिना प्याज के, और म्हारा मैं तड़का लगाऊंगी। तो ठीक है भाई, मैं चावल बना लूँ, उसके बाद मिलते हैं। ये भाई, टाइम हो गया है 8 बज के 20 मिनट का, और आज भाई तबीयत हो रही है डाउन। जल्दी बना लिया, खा लिया, और मैं तो इब्बे सोऊंगी भाई, मांज दिए बर्तन और इब्बे सो जाऊंगी, कोई हिम्मत नहीं है, क्योंकि नजला तो मैं हो जाऊँ परेशान जमा, और मेरा आराम होया बॉडी का भी। और चावल बना के खाए थे भाई, क्योंकि सवेरे बना दूंगी रोटी, ये फिर सब्जी बनाऊँ और हमारे ये इसी सब्जी खा के न्याल करया कर दोनों बाहण भाई। फिर मैं इतनी सब्जी फिर वो बचती अंडे की, फिर वहाँ चावल बना लेंगे और सवेरे सब्जी रोटी बना दूंगी, कढ़ी बनाऊंगी भाई सवेरे। और खट्टी खट्टी सी लस्सी ले रखी है गाम में तै, उसकी बना लेंगे कढ़ी। और मैं कर लूँगी अपना काम। और आज का ये व्लॉग भैया आपने हमारा किसा लग गया, लाइक शेयर कमेंट जरूर किया करो। ज़्यादा से ज़्यादा वीडियो देखा करो, शेयर करया करो, जब भी भाई एक दूसरे ने करा करो। और शेयर करने में, लाइक शेयर सब्सक्राइब करने में कुछ भी नहीं लगता, इसमें कोई पैसा पैसा थोड़ी लग है। एक बटन ही तो दबाना होगा, दबा दिया करो। भी जो भी छोटा बड़ा जो भी चैनल पर जुड़े, तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर दिया करो। और हम आके भी अपना काम धंधा संभालेंगे, दोबारा का रूटीन शुरू करें। सवेरे वो बच्चे स्कूल में भेजने हैं। तो बताइए जी, आज यो व्लॉग भाई रक्षाबंधन का यो त्योहार आपका किसा मन्या? हमारा तो एक नंबर का मन्या। और व्लॉग में देख लियो और सुख शांति से हंसी खुशी में बढ़िया त्योहार मन्या। और मनाया ही, गाम में जाए, ननद का जाए, और सारा में मिल के आए। सारी चीज़ आप व्लॉग में देख लियो, हैं, लाइक शेयर कमेंट कर दियो। कल मिलांगे जी एक और नए व्लॉग में। तब तक आप स्वस्थ रहो, खुश रहो, मस्त रहो, हमारे व्लॉग देखते रहो। राम राम जी साहब।